जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है हमन के चैनल भारती सीजी ब्लॉग में। तो आज हमन जाथन संगवारी हो घूमे बर मेला, व्यापार मेला लगे हे सारंगढ़ में, ओला घूमे जाथन मैं, माँ और मोर ननद और मोर पति देव का ननद, माँ और मोर हस्बैंड ला, सब तैयार होके जात हवन। तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। अभी तक मैं तैयार ही नहीं हुआ, लोअर पहने हैं बस। अच्छा। तैयार ही नहीं हुआ। माँ तैयार है। तैयार हो। भी और बस प्रिया तैयार है। कोई तैयारी हो। अब हमन मेला के लिए निकलत हवन। माँ निकल चुके हैं, मैं वीडियो शूटिंग करत हूँ ना अभी। ये दे माँ है जगह हवा, अभी दो शिफ्ट में हम, एक ही बाइक है मोर पास। तो पहले मोर बहन रूबी और मोर पत्नी प्रिया ला पहुँचा के हाँ मेला, फिर वापसी में माँ ला अकेला फिर ले जहाँ। अभी हमन पहुँचने वाला हन व्यापार मेला। अभी ये सारंगढ़ चौक पहुँचने वाला हन। ये ट्रैफिक तो आप मन ला दिखत ही होही अभी वीडियो में, ज़्यादा ही भीड़ रखे। शाम के टाइम में सब झन घूमे फिरे बर निकले रथे और व्यापार मेला लगे तो बहुत झन वहाँ घूमे आथे। तो ये रही सारंगढ़ के मेन चौक और सामने में तुमन ला दिखही व्यापार मेला। देख ले संगवारी हो, सामने में आप मन ला दिखत हे व्यापार मेला, जो कि अभी मैं ओए, सब ठीक ठाक? चिट्ठियाँ लिखना तो तुझे याद ही नहीं रहता। वैसे आज 11 फरवरी है। व्यापार मेला, आ जाओ, आप मन के भी स्वागत है व्यापार मेला में घूमे बर। बहुत मजा आ रही हो। हमन पहुंच चुके हैं व्यापार मेला में। माँ के इंतजार होथे, तुम्हार भैया माँ ला लेहे गे हे, आही त ओकर बाद अंदर जाबो संगवारी हो। देखो संगवारी हो, मोर हस्बैंड अउ माँ जात हे, एंट्री हो गिस ना व्यापार मेला में। देखो आप मन भी, बहुत सुंदर सुंदर कुछ कुछ लगे हे। माँ लेथे कुछ कुछ। देखो कितना सुंदर सुंदर चूड़ी लगे हे। तो अभी ये मन व्यापार मेला अभी घूमत हवे, कुछ लेना वेना तो अभी है नहीं है। पहले एक बार घूमबो कइसे, फिर मन लेही सेकंड टाइम में। तो ये है साड़ी दुकान, जहाँ बहुत सारा साड़ी वाड़ी लगे हवय। कोसा के साड़ी दुकान है, ये कोसा के साड़ी दुकान है, देख ले रहा। साथ में है लिपस्टिक, चुंदरी मुंदरी वाला शॉप है, जो हमारे बहन भी छांटत हवय। रूबी माँ और हमार पत्नी सामान लेत हवय अभी, कान बन के, कान के नथनी वगैरह देख ले रहा आप मन। साथ में यहाँ पे का कर लेत हवय, फुंदरा उंदरा। तो पूरा सामान ले में चलत है, बिजी हवय अभी, पूरा पैसा बर्बाद करने वाला है हम लोग का आज। ये सब चीज लिस हे, ये का है रूबी? रूबी ये का? वो ये बाल में लगाए के। ये भी लिस हे हमार बहन हा। देखो संगवारी, हमर हस्बैंड लेथे ग्लव्स, बहुत ज़्यादा महंगा है। व्यापार मेला बहुत ज़्यादा महंगा है, पूरा पैसा लूटत हे। अरे, ये जगह है, कप प्लेट मिलत हे यहाँ, बहुत ज़्यादा चाय कप प्लेट, मिट्टी के बने हुए सब चीज़ें ना, देख ले रहा। हेलो। मोर छोटे बहन ह चूड़ी छांटत हवय, चूड़ी लिहा गा थे पहने बर। तो देख ले रहे चूड़ी शॉप है यहाँ के, ये सैंडल, जूती वूती, ये चूड़ी शॉप है। और कौन सी चूड़ी लिही पता नहीं है। तो अभी हमन लेत हवन ये जगह चाय छन्नी, कान साफ करे के और ये पानी साफ करे वाला है। पानी वाला छाने के। सब चीज अभी लेत हवन। चटनी का डाला निकाल के दो ना। दे, अरे नींबू छाने वाला। नींबू निचोए के। नींबू निचोए के। छन्नी में, हाँ। ना, 4 दिन ही आए हो, इस वजह से हमें जाना था। संगवारी हो, मैं अभी एमन बर ले हंव बॉम्बे लाडू, जो बॉम्बे लाडू कथे, तेला अभी खाने वाला हे एमन। व्यापार मेला अभी हम घूम चुके हैं, अब निकलत हन घर के लिए। उतना ज़्यादा भीड़ भड़का नहीं रहिसे। ये हमन के रायगढ़ रोड हे, बाइक भी स्टैंड करे हन यहाँ पे, देख ले रहा। रूबी बॉम्बे लाडू खात हवय ये दे अभी। ओए, सब ठीक ठाक? चिट्ठियाँ लिखना तो तुझे याद ही नहीं रहता। बॉम्बे लाडू खात हवय अभी हमन। अब हमन आए हन गुपचुप खाए। मेला तो घूम चुके हन, अब हमन ला खाना हे गुपचुप। तो ये दे गुपचुप सेंटर में हमन आ गए, सारंगढ़ के फेमस चाट भंडार। ठीक है, यहाँ हमन ला अभी खाना हे गुपचुप। माँ भी है, रूबी भी है, हमन अभी गुपचुप, गुपचुप सेंटर के पास। अभी प्रिया और रूबी बहन गुपचुप खात हे, देख ले रहा तुमन। मैं तो फिलहाल चाट खात हंव, आवा तुमन भी खात हे। ये दे, और अभी गुपचुप खात हवय, फेमस चाट भंडार, सारंगढ़ चौक। प्रिया छोटे बहन गुपचुप खात हवय। खा ले वो गुपचुप मजेदार। अब जाथन संगवारी हो, एग रोल खाए। ननद ला पसंद हे एग रोल ना, लेकिन महू खाहूँ साथ में। मैं गुपचुप ला बहुत ज़्यादा खाथंव संगवारी हो, मोला बहुत पसंद हे गुपचुप। जब भी मैं घूमे आथंव तब भी हमेशा गुपचुप ही खाथंव। पैदल जाथन एग रोल की तरफ। हमर भैया चल रहे हे वहाँ बनवात हे। खूब। एग रोल अभी बन चुके हे, प्याज व्याज डलत हे एमे भी, तहाँ सॉस वॉस लगही, तहाँ ला एमन ला आज एग रोल खिलाया जाही। सब झन बहुत खुश हवय एग रोल खाबो करके। ये दे सॉस वॉस लगाथे, ग्रीन सॉस, रेड सॉस। संगवारी हो, अब देथे माँ हा ला एग रोल और रूबी के लिए। ये अपन लिए अभी एग रोल लिही, ओकर लिए पैकिंग होथे। भैया बनाथे एग रोल, ये दे अब प्रिया ला भी मिलिस एग रोल, अब उन खाने वाला हे एग रोल। खाए बर अघवा देथन कहीं ला। ये दीदी खाथे, माँ उतना खाए नहीं सका खाथे। अरे तो भुक्खड़ एक नंबर के, कुछ भी चीज ला ना का नहीं कहे, बस खाना है मतलब खाना है, और मोटाथे खा खा के। खा ले बना। देखो संगवारी हो, हमन जात हन घर रेंगत, पैदल जात हन उतना। देखो संगवारी हो, ये हरे सारंगढ़ के हटरी, हटरी घूमत हवन। ये दे मोर हस्बैंड वेट करत हे, रुक रुक के, रुक रुक के जात हे। घूमबो कहत हे हटरी ला। काले गिरा जी, काले गिरा। त कहाँ कहाँ से तो ले लिहा ना। छोटे से मंदिर हे संगवारी हो। टमाटर लेत रहे संगवारी हो, त घर में टमाटर खतम हो गए हे ना। से निकल चुके हैं संगवारी हो, अब जात हन घर। वही रास्ता में फैंसी स्टोर पड़थे, वही रुकबो, वही कुछ कुछ लेबो, ओकर बाद जाबो हमन घर। मार्केट के हा अतका अच्छा खास नहीं रहिस हे, ओकरे बर नहीं लेन। तो बने रहो ब्लॉग में, देखथन। फाइनली घर जाथन संगवारी हो हमन। आए रहेन फैंसी स्टोर के, मैं वीडियो नहीं बना पाए, सामान लेत रहे तो भूल गए हैं। यादे नहीं है इस मोला फैंसी स्टोर में जब गए हैं तो सामान भी घर पहुँच चुके हैं संगवारी हो। ये अपन के भैया बात कर रहे हैं, चलाते मोबाइल। खाना पीना के तैयारी होही संगवारी हो। 8 बज चुके हैं। फाइनली हमन खाना वाना खा चुके हैं। अभी टाइम होथे 10 बजने वाला है। तो हमार वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दिहा और सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।